हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि ओम। ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपदम्, मन्त्रमूलं गुरुवाक्यो, मोक्षमूलं गुरुकृपा। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। श्रीरामचन्द्राय वयं नमः। बोले सच्चिदानंद भगवान राम की जय। बने हे, बने हे। अच्छा, सबसे पहली एक बात बता दाई हो, तुमन खाना खा के आहू नहीं, भोजन करके आ गए हो, तो आवाज कैसे नहीं निकलत हो? आवाज के साथ जयकारा होना चाहिए, भगवान के जयकारा हो दिल से, आवाज से। आप सबसे निवेदन, दोनों हाथ ऊपर करके जोरदार जयकारा होना चाहिए। बोल सियावर रामचंद्र की जय। एक आवाज ऊपर। हाँ। बोल हनुमंत लाल महाराज की जय। सतगुरुदेव भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। जय जय श्री राम। जय जय श्री राम। ऐसे कर लो, जय जय श्री राम। जय जय श्री राम। ओ, पाछू वाला मन तो अइसे अइसे करत हे। वाह, वाह, बहुत सुंदर बात हे जी। आज परमपिता परमात्मा, पारब्रह्म परमेश्वर, अखिल ब्रह्मांड नायक, जगत नियंता, जगत के आधार, जगदीश्वर, सबके तन मन आत्मा, रोम रोम में निवास करइया राम सरकार जी के कथा अमृत सुनइया, पावन धरा धाम बेलोदी। आ बेलोदी के पावन धरा में सुंदर मानस गान के रखइया, मानस गान के सुनइया, आयोजक समिति और परमपिता परमात्मा पारब्रह्म परमेश्वर अखिल ब्रह्मांड नायक श्री रामचंद्र जी महाराज के कथा के आयोजन करइया, राम जी के कथा सुनइया समस्त भक्तजन, पावन धरा धाम बेलोदी के समस्त भक्तजन के श्री चरण कमल में जय जय गुरुदेव। हरि कीर्तन मानस परिवार, ग्राम परसदा कला फिंगेश्वर, जिला गरियाबंद, संत राम शरण जी की ओर से आप सबके श्री चरण में सादर नमन हे दाई ददा। बड़ सुंदर बात हे जी। देखो, साल भर में 365 दिन होथे दाई हो। कतका दिन होथे? 365। अब वो 365 दिन में 362 दिन भले काम करो, लेकिन कम से कम 3 दिन भगवान के भजन करो। अइसे योजना बनाने वाला गांव के सियान मन के श्री चरण कमल में सादर नमन हे। ये काम ला आगू बढ़ाने वाला आयोजक समिति, आप सबके श्री चरण कमल में सादर नमन हे। परम आदरणीय भगवान भोलेनाथ के कथा सुनइया, भगवान रामचंद्र जी के कथा सुनइया, हमन ला पाछू डहर ले आशीर्वाद देवइया आदरणीय संत मन के श्री चरण में सादर नमन हे, प्रणाम हे। अउ हमला आपके गांव में भगवान के कथा कहे बर बुलाने वाला परम आदरणीय श्री डॉक्टर रोहित साहू जी, आप ला हमन अभी आप देखे नइ हन ददा, कते कर हव ते। आपके श्री चरण में सादर नमन। उतरबो त हम हा आपसे मिलबो, आप नइ मिलहू त हम आप ला फोन करबो। अउ ये हमर मानस मंडली ला आशीर्वाद प्रदान करइया परम आदरणीय श्री छत्रपाल साहू, मामा भांचा श्री टीकाराम साहू बेलोदी द्वारा आपके सेवा में हमन उपस्थित हन दाई ददा। वइसे तो परमपिता परमात्मा रामचंद्र जी के कथा अथाह हे दाई हो। शेष गणेश दिनेश महेश, ध्यान धरे पर ध्यान न आवे। संसार भर के देवी देवता मन जेकर ध्यान करथे, तभो ले ध्यान म नइ आवे। अइसन परमपिता परमात्मा जे राम के कथा सुने बर आप सब इहाँ उपस्थित हव। आप सब परमात्मा के कथा सुनइया, अवइया जवइया, कथा कहइया आदरणीय संचालक महोदय जी, साथ में हमर माइक मास्टर और साथ में वीडियोग्राफर केशव वीडियो वर्ल्ड, जे छत्तीसगढ़ के कलाकार ला पूरा देश में, विदेश में कथा कहे ला जाए के अवसर प्रदान करत हे, अइसे केशव वीडियो वर्ल्ड आप सबके सेवा में उपस्थित हे। आप सब ला भी सादर सत सत नमन हे, सहृदय स्वीकार करो। अब चलो भगवान के कथा सुनाए बर समय कम रथे दाई हो, काबर तीन ठन गांव वाला हे, तो समय कम रथे, अउ उही कम समय में सुनना हे अउ सुनाना हे। भैया मन कहे हमला रावण वध के कथा सुनना हे, तो चलो आप सब ला रावण वध के कथा सुनाबो। माने आज रावण ला मारना हे कहाथे, काबर आखिरी दिन हे, रावण नी मर रही त अलकरहा हो जही, काली बर फेर आ जही। मैं तो जिंदा हूँ, अइसे कहे। त रावण ला चलो मारबो कुल मिला के नी। रावण मारे के पहिली भगवान राम के भजन करना हे, संकीर्तन करना हे। आप सब ला निवेदन, हाथ ऊपर करके एक बार जयकारा लगाहू, बोलिए सियावर रामचंद्र की। जय। ऊपर रहन दव, रहन दव, रहन दव। एकदम सटाक ले नीचे करत, हाथ ऊपर। जय जय श्री राम। अब अइसने ताली बजाना हे अउ ताली बजा के भजन गाना हे। हरे रामा रामा राम, सीता राम रामा राम। हरे रामा रामा राम, सीता राम रामा राम। हरे रामा रामा राम, सीता राम रामा राम। हरे राम राम राम, सीता राम राम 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 राम। हरे राम, हरे राम राम राम, सीता राम राम राम। हरे राम राम राम, सीता राम राम राम। रा, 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 रा। ओती ल तो देख, पहिली अइसे, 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 ओकर बाद अइसे, अइसे, अइसे। दादर कांटा मरई, कम से कम अतका पन बजात रहे, ये दा किच मिनट लागही, कुछ मिनट। अब वो 2 मिनट नी सकन कहत हो, बड़ अलकरहा हो जात। ता कम से कम ये देवो, देखे रहू बगल वाली मन ला, जे ताली नी बजाही, हाँ, हो दम लगा। हाथ ऊपर, उधर, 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 ऊपर। हरे रामा रामा राम, सीता राम रामा राम। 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 सीता। राम राम राम। सीता। राम राम राम। सीता। राम राम राम। बोल महादेव भगवान की जय। बढ़िया लागिस? हाँ, अइसे नहीं लागी। Power, power. Ram के नाम का हे? Power, power. Battery में चार्जिंग चघाथो नहीं, मोबाइल में, मोबाइल स्विच ऑफ होगे, चार्जिंग चघा, चालू हो जाथे मोबाइल। वइसने ये शरीर के चार्जिंग भोजन अउ मन के चार्जिंग भजन। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ, तेकर सेती भजन गाय लागथे। अभी देखो, मैं ओती ला आए हों, दू चार झन बइठे रहे हो, कचरा कचरा मनमाने रिहिस हे। अभी भजन गाए त कइसे दिखत हो? एकदम चकाचक, सबके चेहरा में ई आगे नहीं, हाँ कि ना? ओ डहन बाबा मन करत हे ई, ए डहन डोकरी दाई मन करत हे ई, हाँ? इस्माइल, अइस कि नहीं? ये राम नाम के पावर हे। अब पहिली कइसे बइठे रहे हो? ओती ला हों त देखत रहे हों मैं, हाँ। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ, अब सबके चेहरा में इस्माइल आगे ना, ये हरे राम नाम के पावर। बोल सियापति रामचंद्र की जय। अउ देखो दाई, देखो, आप सब ला बतात हों भाई मैं, हमन सबले पहिली बइठथन त भजन काबर कराथन जानथो? काबर कराथन भजन? रामायण में लिखा हे, का लिखा हे? कलयुग तरण उपाय न कोई, रामा हो सिया रामा। कलयुग तरण उपाय न कोई, रामा हो सिया रामा। राम भजन रामायण दोई, रामा हो सिया रामा। राम भजन रामायण दोई, रामा हो सिया रामा। रामा हो सिया रामा। बोल भोलेनाथ भगवान की जय। ये कलयुग ले तरे बर दू ठन उपाय हे। अब वो दू ठन उपाय का हरे? राम भजन रामायण दोई। राम के कथा सुनो अउ राम के भजन करो। ये दू ठन उपाय बताए हे। दू ठन उपाय करे बिना कोई आदमी भवसागर ले पार नहीं जा सके। राम के कथा सुनो, राम के भजन करो। अब ये दू ठन उपाय कर लेस ना, तहन तोला ये दुनिया में कोई नहीं रोक सके, वो परमात्मा तक जाए बर। बोलो सच्चिदानंद भगवान राम की जय। लेकिन हमन ला वो दुए ठन काम करे बर तो नहीं उसरे ना, सब काम करे बर उसरही। हाँ, ये दुए ठन काम करे बर नहीं उसरे। भगवान शंकर कथे, "अरे कुछ तो भजन करो, कुछ तो कथा सुनो, सत्संग अइसे हरे, भगवान के कथा अइसे हरे, जे आत्मा ला वो परमात्मा तक मिलाथे।" बोलो सतगुरुदेव भगवान की। हाँ, तब भगवान शंकर जी कर जाके कथे आदमी मन, "हाँ प्रभु, हमन ला भजन करे बर, कथा सुने बर ज्यादा समय नहीं मिले।" कथा सुने बर समय नहीं मिले, काकरो घर छट्ठी हो जाथे, तले देखे का दिन सुनथन। साल भर में 3 दिन के हमर गांव रामायण हो जाथे, त सुनथन। भगवान शंकर कथे, "एक काम करो, भजन करो, ओकर ले सरल, कथा सुनई ले अउ सरल भजन।" हाँ। अब वो भजन कैसे हे? एक घड़िया दो घड़ी पुनिया धोकिया, एक घड़िया दो घड़ी पुनिया धोकिया। तुलसी चर्चा राम के हर कोटि अपराध। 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 हरि। बोलो शंकर भगवान की। एक घड़ी, ज्यादा नहीं, दिन भर में 24 घंटा में 24 मिनट समय निकाल के भगवान के भजन करो। अरे 24 मिनट भी समय नहीं है तो कम से कम 12 मिनट भगवान के भजन करो। 12 मिनट भी समय नहीं है तो भगवान के कम से कम 6 मिनट भजन करो। 6 मिनट भी भगवान के लिए समय नहीं है तो कम से कम 3 मिनट, 3 मिनट भजन करो। अउ 3 मिनट भी तोर कर समय नहीं है तो एक काम कर, खेत में डेमोक्रान ले होबे, वो एक आकन बाचे होही, तेल कप में ढार अउ ढार के पी अउ खेत के मेड़ के उधम सुत। ददा मर जबो कहा। तो वो शंकर भगवान अइसने कहि दे, जीवत सो समान तेहि प्राणी, जे हरि भगति हृदय नहीं आनी। वो आदमी ला मुर्दा ही जानो, जे आदमी के हृदय में भगवान के लिए भक्ति नहीं है। बोलो सतगुरुदेव भगवान की जय। काबर कि ये मानव तन हमन ला मिले काबर हे दाई हो? भगवान सन मया करे बर, राम सन प्रेम करे बर। लेकिन हमन तो दुनिया वाला के मया म भुला हन। ते भगवान सन मया करबे त भगवान तोला मया करही, अउ ते भगवान ला मया नहीं करबे त भगवान ठेका ले हे का तोला मया करे बर? कैसे? चलो बेलोदी के मन ला मया करे जाना है कहिके। ते भगवान ला मया कर त भगवान तोला मया करही। तभे तो छत्तीसगढ़िया मन पिक्चर बनाए हे दाई हो, मया दे दे मया, कोन ए त मयारू कहाथे। हाँ, बने जात हे। मया दे दे मया ले ले, भगवान ला मया कर त तहूँ मया करही। लेकिन हमन तो दुनिया वाला के मया म भुला हन। कैसे? मोर दाई, मोर दादा, मोर खेती, मोर खार, मोर छेरी, मोर बोकरा, मोर कुकरी, मोर कुकरी, का? मोर कुकरी। अतकिच में हमन भुला। कोनो एक दिन कथे, "भगवान, ते मोर हरस कन्हैया, ते मोर हरस राम, मोर राम, मोर भगवान," अइसे कथे का कोनो ह? कहा, भगवान ला मया करो। दाई अपन बेटी ल कतेक मया करथे, कहत घलो रथे, "मैं तोर बड़ मया करथों बेटी।" ओती ल ओकर बेटी घलो कहाथे, "हमू तोला बड़ मया करथन मम्मी।" ददर मया। कैसे? बाप अपन बेटा ल कहत रथे, "मैं तोला बड़ मया करथों रे लल्ला, फटफटी ल धीर लगा के चलाए कर बेटा, कहूं कर जाके झपा जबे त पताल असन पिचको ला जबे।" थोर मया हे। बहिनी अपन भाई ल कहत रथे, "हाँ, मैं तोला बड़ मया करथों भैया।" भैया घलो कहत रथे, "महूं तोला बड़ मया करथों माय डियर सिस्टर, अउ राखी तिहार के दिन जल्दी आ जबे बहिनी।" कथे कि नहीं कहा? वहाँ डोकरी दाई मन कहत रथे, डोकरी दाई मन बबा मन ला, "हैं, मैं तोला बड़ मया करथों डोकरा, मोरो बर मया राखे रबे।" ले। खलखल ले दांत टूट गे हे, चुंदी मुड़ी पटवा डोरी असन पाक गे हे, आंखी दरी डहन खुसर गे हे, दांत खलखल ले झर गे हे, हाथ गोड़ मन आमा खुला असन हो गे हे। खटिया हा जा कहाथे, जा कहाथे, जा कहाथे। अउ ओती ले मुक्ति धाम हा आ कहाथे, आ कहाथे, आ कहाथे। ते डोकरी अपन डोकरा ल कहत रहिथे, मैं तोला अब्बड़ मया। चुप! अब्बड़ मया। ओतकी मया भगवान ला कर लेते डोकरी दाई, तोर जिंदगी के बेड़ा पार हो जातिस। बोलो शंकर भगवान की जय। तेकर सेती शंकर जी लिखते हैं रामायण में, राम केवल प्रेम प्यारा, राम केवल प्रेम प्यारा, राम केवल प्रेम प्यारा, राम केवल प्रेम प्यारा। जान लेहु सो जाननहारा, जान लेहु सो जाननहारा, जान लेहु सो जाननहारा। राम केवल प्रेम प्यारा, राम केवल प्रेम प्यारा, राम केवल प्रेम प्यारा। देव मा देवा तैं, देव मा देवा तैं, गणराजा हो, गौरी के लाला हो, गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। देव मा देवा तैं, देव मा देवा तैं, महाराजा हो, गौरी के लाला हो, गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। ताली जोर से। जय हो। जय हो प्रभु। महिमा ला तोरे जन जन गावे, पहिली तोला मनावे, पहिली तोला मनावे गजानन, पहिली तोला मनावे, पहिली तोला मनावे गजानन, पहिली तोला मनावे। दीन दुखियन के तहीं विधाता, बिगड़े काज संवारे, बिगड़े काज संवारे गजानन, बिगड़े काज संवारे, बिगड़े काज संवारे गजानन, बिगड़े काज संवारे। देवा में देवा तैं, देवा में देवा तैं, महाराजा हो, गौरी के लाला हो, गणराजा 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 हो। बोल गजानन स्वामी की जय। शिव जी के संदेश हे। का संदेश? भगवान भोलेनाथ के संदेश कि राम ला मया करो, राम ही केवल प्रेम प्यारा। जे आदमी राम ला मया कर लेथे, जीवन ओकर बेड़ा पार हो जाथे। बोले सच्चिदानंद भगवान राम की जय। अउ ओकरे सेती ये मनखे तन मिले हमन भगवान ला पाए बर। भगवान ला पाए बर ही ये मनखे तन मिले हे। साधन धाम मोक्ष कर द्वारा, अउ पाइन जे परलोक संवारा। साधन धाम मोक्ष के द्वार तक पहुंचे के ये मनखे तन साधन हे दाई ददा। हे, हे, हे में जिंदगी बिताए के नो। सुने, हमन हर चीज में हे, हे, हे कर देन। कइसे? हर चीज में हे, हे, हे कर देन। हर चीज में हे, हे करके जिंदगी बिताए के नो हे। बड़ा कीमती हे ये मानव तन, बड़ा कीमती। अब ये कीमती तन ला बेकार मत जान दो। बोलो भक्त वत्सल भगवान की जय। भजन करो परमात्मा के। काबर? भजन करे ले ही जीवरा के बेड़ा पार हे। कलयुग तरण उपाय न कोई, एकर सेती शंकर जी महाराज लिखे। हमेशा, ज्यादा नहीं, कम से कम 3 मिनट भगवान के भजन करो। अउ वो भजन एकदम सरल, आ जा ऊपर, आ जा। एकदम सरल भजन, श्री राम। बड़ा भारी तरह 1000 दान करवाबे, हैं? पैसा भरे हैं? यानी हर एक बात में टोकना। चल मेला मड़ई जाबो घूमे गा, हो, का करे जाबो? अउ भले अपन ह दूसरा बाइक में दूसरा ल बइठार के लेग जाय। काबर वो दूसरा जुगाड़ हे ओकर मन के। हाँ, पत्नी सन नी जाय। ऐसी स्थिति है। और दोनों का यदि प्रेम हो जाए, जब दोनों का प्रेम अगर हरिपद कमल विनीत, भगवान के चरण कमल में प्रेम हो जाए तो क्या कहने। प्रेम, प्रेम भगवान के चरण कमल में हो गया तो फिर हमारा और आपका जीवन सफल हो गया। वो आजकल के प्रेम नहीं भाई, वो लव वाले प्रेम नहीं। हाँ, दो दिनिया, चार दिनिया वाले मोबाइल वाले। हाँ, अस चलत जब तक प्रेम तब तक अस गोठियात हे तहान ब्रेकअप हो गे, मोबाइल बंद, स्विच ऑफ, ब्लॉक कर दे नंबर ला। हाँ, ये प्रेम नहीं। अनुराग प्रेम, वो प्रेम जो मीरा ने प्रभु श्री कृष्ण चंद्र जी से किया, गोपियों ने जो भगवान श्री कृष्ण से किया, जो प्रेम सबरी ने, केवट ने भगवान से किया, वो प्रेम, जो प्रेम मनु और शतरूपा ने भगवान से किया, वो प्रेम जो राजा दशरथ और कौशल्या ने किया। कितना प्रेम किया भगवान के चरण कमल में राजा दशरथ। अंत समय तक भगवान का नाम लेके प्राण भी त्याग दिए। राम राम हा राम कही, राम कही हा राम। रघुपति विरह में राव, तन परहरो रघुपति विरह में राव गए सुरधाम। राम राम जेकर नाम लेते भगवान के विरह में अपन प्राण त्याग दिया। है कोई ऐसा प्रेमी? बंदौ अवध भुआल, सत्य प्रेम जेहि राम पद, अउ विचरत दीन दयाल। तन परिहरो तृण सम। ऐसा हो, ऐसा प्रेम, पति अनुकूल प्रेम दृढ़ हरि पद कमल विनीत। भगवान के चरण कमल में यदि पति पत्नी दोनों मिलके अगर प्रेम करें तो निश्चित रूप से आने वाले जो पीढ़ी है, आने वाले जो संतान है, वो राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न असन होही। मैं रेखांकित करेंव, आज हमर समस्या एके ठन समस्या हे कि आज हम हमर लइका मन ला जो सही संस्कार चाहिए, वो संस्कार हम दे नहीं पाते। और शुरुआत करनी होगी हमको और आपको हमारे घर से, हमारे परिवार से। जब हम विवाह के बंधन में बंध रहे हैं तो विवाह के बंधन से लेकर वहीं से हम पति पत्नी दोनों के अगर आचरण में, व्यवहार में हम शालीनता लाएं, अनुरूपता लाएं, तो निश्चित रूप से हमारी पीढ़ी, जो आने वाली पीढ़ी है, वो संस्कारवान होंगे। कौशल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनीत, और पति अनुकूल प्रेम दृढ़ हरि पद कमल विनीत। मैं निवेदन करेंव कि दशरथ कोई और नहीं, हमारे शरीर के इंद्रियां हैं, और रानियां, तीनों रानियां कौन? कि हमारे ज्ञान, कर्म और उपासना अगर तीनों अनुकूल हो गए, हमर सबो इंद्री अनुकूल हे अउ ओकर अनुकूल हमर तीनों कर्म, भाग्य, ज्ञान, उपासना अगर तीनों अनुकूल हे तो निश्चित रूप से हमर और आपके जीवन में ज्ञान रूपी राम के आगमन होही। ज्ञान की प्राप्ति साधारण नहीं है, कठिन तपस्या करनी होगी। आपके दसों इंद्रियों को कंट्रोल में, नियंत्रण में रखना होगा और नियंत्रण में रखते हुए उनको अपने ज्ञान, अपने कर्म, अपने उपासना के अनुकूल बनाना पड़ेगा, पति अनुकूल। और तब कहीं जाके भगवान के चरण कमल में हमर और आपके प्रेम होही, तब ज्ञान के प्राप्ति होही। ये भाव है। राम आज धनुष बाण लेके नहीं आए, राम आज आही तो ज्ञान के रूप में ही आही। आज हमर समाज में ज्ञान रूपी उस सूर्य का उदय जब होगा, तब कहीं जाके हमर ये समाज से अज्ञानता रूपी अंधकार मिटही। चाहथन तो सब, पर का करबे? माया ह करन देवय त, मोह माया में तो सबे पर गे हन। सब भगवत भक्ति करना चाहत हन, कोन नहीं चाहे? लेकिन वाह रे जीव, विषयी जीव, आज हम अपने कर्तव्यों को भूल गए। वो स्थिति, वो परिस्थिति त्रेता युग की परिस्थिति थी और आज की परिस्थिति भारी गड़बड़ हो गई। कलयुग ग्रसे धर्म सब। धर्म माने वो हिंदू मुस्लिम धर्म वैसे वाले नहीं कहत हंव, यहाँ अर्थ समझिए। हिंदू मुस्लिम सिख ईसाई धर्म ऐसा नहीं। कलयुग ग्रसे धर्म सब, धर्म माने हमारा कर्तव्य, हमारा आचरण, हमारा संस्कार। एक कलयुग रूपी आज राक्षस हमर धर्म ला ग्रसित कर ले हे। लुप्त भय सदग्रंथ। आज रामचरित मानस, श्रीमद् महापुराण, भागवत पुराण, गीता, एकर शरण में जाना आदमी मन छोड़ दे हे। वो हमर अनाउंसर महोदय बहुत बढ़िया बात शुरुआत में आए त गोठियात रहिन, ठेला कर बैठ जाना पसंद करही आदमी ह। व्यर्थ समय ल गंवात हे बकवास करके, लेकिन चिंतन करे बर समय नहीं। कलयुग ग्रसे धर्म सब लुप्त भय सदग्रंथ। और दंभी पाखंडी जिन प्रगट किए बहु पंथ। आज दंभी पाखंडी मन अपन अपन मति से कल्पना करके, दंभी पाखंडी निज कल्पि कर प्रगट किए बहु पंथ। हमन एदे पंथ वाले अन गा, हमन ओ, देख दादा, हम काकरो नाम नहीं लेथन। हमन एदे पंथ वाले अन, हमन ओदे पंथ वाले मन, हम तो अहला मानथन, हम वहला मानथन। अरे, वो कोई पंथ में मत जाइए, सत्य सनातन धर्म की शरण में आइए, क्योंकि एक ही धर्म है, सनातन धर्म। प्रभु श्री रामचंद्र जी हमर और आपके जीवन के लिए भाव छोड़ के गए। अपनी ममता को, अपनी माया को भगवान के चरण कमल में बांधिए, भगवान के चरण कमल में प्रेम करिए। सबके ममता हे, सबके प्रेम हे, सबके माया हे कि जननी जनक बंधु सुत दारा, तनु धनु भवन सुहृद परिवारा। 10 जगह है ममता सबके, और इस 10 ममता को क्या करिए? सबके ममता ताग बटोरी, मम पद मनहि बांधि बरि डोरी। जतका हमर प्रेम एती ओती बगरे हे, जतका हमर मया एती ओती 10 जगह बगरे हे, वो 10 जगह बगरे मया के धागा ला, मया के डोरी ला सकेल दे, अउ एक मोटा रस्सी बना ले, अउ मोटा रस्सी बना के अपन मन ला भगवान के चरण कमल में उही रस्सी में बांध दे। सबके ममता ताग बटोरी, मम पद मनहि बांध बरि डोरी। अपन मया के धागा ला, अपन प्रेम के धागा ला, अपन ममता के धागा ला भगवान के चरण कमल में बांध दो। पति अनुकूल प्रेम दृढ़, हरि पद कमल विनीत। भगवान के चरण में बांध देबो, निश्चित रूप से हमर आने वाले जीवन में हमर आने वाले संतान राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न सिंह। 10 जगह हमर ममता हे। अब ये 10 जगह ममता ले एक ठन 11वां नंबर के महूं आविष्कार करे हंव। 11वां नंबर के माया, जिससे कोई नहीं बच पाया। देखना चाहहू? मैं का करौं, इही 11वां नंबर के माया हे। तोर बिना चैन नहीं आए रे मोबाइल, मैं का करौं। आज सबके माया इहें बस गे हे। तोर बिना कुछु सुहावे नहीं, मोर दिल ला कुछु भावे नहीं। मैं का करौं, तोर बिना चैन नहीं आए रे मोबाइल, मैं का करौं। इही 11वां नंबर के माया हे। का लइका, का सियान, का बुढ़वा, का जवान, सब इही करे मया म बंधा हे, सब फंस गे। हाँ, कहीं ठिकाना नहीं हे। माँ बाप ले बड़े मोबाइल हो गे। पति पत्नी के संबंध में, ये पति पत्नी के जीवन में इही ज्यादा बड़े रोल निभाथे। हस्बैंड ला कहूँ बोले नहीं, "चल ना बाजार जाबो, मार्केट जाबो का शॉपिंग करे ला।" "अरे मोर कर फुर्सत नहीं ना।" त आज इही हस्बैंड ले बड़े हो गे, इही बड़े हस्बैंड बन गे। कइसे जी? तब हस्बैंड जातिस संग में, पति जातिस संग में, त वो कहीं खरीदारी करबे त ओकर पैसा वो निकाल के देतिस। त आजकल कहूँ पति कहाथे, "ते नी जात त मत जा," अइसे कही पत्नी स्कूटी चालू करे, भर के मारे गए, जतका खरीदना हे खरीद ले, अउ पेमेंट ये करही, फोन पे नहीं करते का? पेमेंट ये करही। आज पति पत्नी के संबंध में भी ये बढ़ के हो गया। लइका मन, पढ़इया लइका मन ला, टूरी टानकी मन ला कहूँ कहाथे, "जाव ना रे, रात दिन तुमन मोबाइल में खुसरे रथव, पढ़ाई वढ़ाई करो," अइसे कहिके, त मुंह कान मुरेर दिही। हाँ, "चल ना बेटी खा ले," अइसे कह, का, अइसे मुंह मुरकेट दे। काबर? हमला नेट नी चलान दे हस, हमला व्हाट्सएप नी चलान दे हस, रिसा जथे। अउ तो अउ कई जगह देखबे, बहू बेटी, इहाँ के ला नइ कहन दाई, हम हमर डहन देखथन, तेला बतात हन। कई जगह वो बेंदरा पीला असन लइका ल अइसे धरे हे, एक हाथ में मोबाइल हवे अउ टावर नइ मिलत हे, ओकर मम्मी के फोन आए हे मइके ले, ओकर माँ के फोन आए हे, "हाँ, हाँ मम्मी, हाँ टावर नइ मिलत हे, रुक ना, हाँ, हाँ रुक, रुक, ए डहन, रहा न रे।" अउ बेंदरा पीला असन छटपटात तेला गेबड़ी धर के अइसे कर दी चपक के, अउ वो, हाँ, वो छत में चढ़े। "हाँ मम्मी, अब बने हे, हाँ ले बता।" "काय साग रांधे?" या, ओकरे बर टावर नइ मिलत रहिसे, साग पूछे, बहुत भारी जरूरी काम हे। हाँ, का लाखड़ी भाजी के सूप साग? या, तहन गोठ बात दोनों झन के चालू, बेमतलब के ताय आजकल। तहन चालू दोनों झन के। वो पूछा, "अउ दमाद कहाँ गे हे बेटी?" "वो ड्यूटी चल दे माँ।" अच्छा, अउ लइका मन ह, एक झन ह ये हावे बेंदरा पीला असन, एक झन उ डहन खेले ल गे हे। अउ तोर ससुर ह, वो खेत खार डहन देखे ल गे हे, उ डहन रामायण वामायण सुन के आहूं, खेत खार ले देख के आहूं, तहन रामायण सुन। अउ जहाँ पूछिस, "अउ हमर समधिन ह या, तोर सास ह या?" तहन आवाज डाउन। ओतका बेले चिल्ला चिल्ला के बतात रहिस, पारा भर के सुनत रहिस, दमांद के बारे में, ससुर के बारे में, लइका। अउ जइसे सास के बारे में पूछिस, तहन फुसुर फुसुर चालू। "उही त गाड़े के लइक हे मम्मी, सरीक चाल ल उही चलत हे। हाँ, ओकरेच नाव लेके तो परेशान हन वो। एकर पापा घलो ना रात दिन ओकर दिमाग ला उही चाटत रहिथे। ओकरे नाम लेके परेशान हन।" अस गोठियाही ददा, सास पुरान, वो घंटा डेढ़ घंटा ल दोनों झन खुसफुस, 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 खुसफुस। अबड़ बेले गोठियाही, अउ ओकर बाद तहन उतरत, तब तक लइका बेंदरा पीला असन छटपटाते हो। हाँ। आखिरी में आए, सीढ़िया ल उतरे, अउ जइसे ही सीढ़िया ल उतरी, अब्बड़ बेले काकरो सन छत में गोठियाबे, अउ सीढ़िया उतरबे, त आखिरी सीढ़िया समझ नहीं, एक्सपीरियंस। है नहीं? आखिरी सीढ़िया में आवे, गोड़ ह अंते माड़ के बिछल गे, एक हाथ ले मोबाइल गिर गे, एक हाथ ले लइका गिर गे, कदेल झोंकी। वो मोबाइल झोंकी में जाना। आखिरी सीढ़ी ताय। घर वाला ल समझात रथे, "ए चेपटी ल झन पिए करो चेपटा, ए चेपटी ल झन पिए करो चेपटा, ए चेपटी ल जब के पिए के चालू करे हो चेपटा, तुंहर गाल ह तरी डहान चेपटा गे हवे चेपटा। मोला बिहाव करके लाने रहे चेपटा, तोर गाल बने फोंडा फोंडा दिखत रही चेपटा, जब के पिए के चालू करे हा चेपटा, तरी डहान चेपटा गे हवे चेपटा।" कई झन समझाथे कि नहीं? हाँ, अभी भी समझाथे अपन घर वाला ला। त जे घरवाली अपन घर वाला ला समझाथे ते मंदोदरी हे, नी समझे ते रावण हे। बोलो शंकर भगवान की जय। अउ पियई खवई अच्छा बात नो हे। हमर गांव में एक झन पी के पर रहय, पिए रहय अउ मुहाटी में पर रहय अउ चिल्लात रहय, एकदम टनटन ले नशा। माछी ढनन ढनन झूमत रहय। हाँ, बस्ताय वाला चिखला म छबड़ाय रहय। अउ चिल्लात रहय मुहाटी म परे परे, "ए गोलू की मम्मी, ए गोलू की मम्मी।" ये चिल्लाते एक ठन करके कुकुर आगे। पारा कुकुर, पारा कुकुर आइस, अउ वो कुकुर रहय ते ओकरे संगवारी हे, पियक्कड़ के, ओकर गाल ला चाटे के चालू कर दिस। गाल ला चाटत रहय मंदहा के। अब मंदहा के गाल ला कुकुर चाटत रहय, तहन वो कुकुर के मुड़ी ल धर डरिस। "ए गोलू की मम्मी, मेरे को शर्म लगता है गोलू की मम्मी।" अब वो कुकुर ला चाटत रहय, तेला अइसे मुड़ ला धरे, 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 ओकर पूछी ल धर डरिस। कुकुर के पूछी ला। अब पूछी ल धरे, धरे का कहत हे, "ए गोलू की मम्मी, मैं तेरे लिए कल चिक शैम्पू लाया था ना, चिक शैम्पू से अपने बाल को क्यों नहीं धोई? तुम्हारा बेनी कड़ा कड़ा लग रहा है गोलू की मम्मी, बेनी कड़ा कड़ा लग रहा है गोलू की मम्मी," कहा कुकुर ला। कुकुर कतेक बेले ओकर संग गोठियातिस कथे। बिचारा हा ओकर मुंह डहान आइस। हाँ, गरम पानी रिकोइस, अउ रेंगते रेंगिस। त वो चाटत रहय अगल बगल ला। गोलू की मम्मी, आज के चाय में शक्कर के जगह नमक डाल दिए क्या?" हत रे, अइसे अइसे स्थिति हे। बोलो शंकर भगवान की। तो नशा से दूर रहें। मंदोदरी बहुत समझाइस, रावण नइ मानिस। सुबह होते ही लड़ाई के लिए शुरुआत, लड़ाई की जाने के लिए तैयार हो रहे हैं रावण। भगवान शिव के पास पहुंचे आशीर्वाद लेने। महाकाल महादेव के पास पहुंच करके भगवान शिव को वंदन कर रहे हैं रावण। ओम ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 आप सबसे भी निवेदन है, भगवान शंकर जी के भजन में सब हाथ ऊपर करके ताली बजाएं बड़े प्यार से। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अरे चार दिन की जिंदगी हजार है झमेला। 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 भक्ति में डोलना रे। अरे बोलना रे। अरे बोल, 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 बोल बम, बोल बम, बोलना रे। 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 अरे चार दिन की जिंदगी हजार है झमेला। चार दिन की जिंदगी हजार है झमेला। चार दिन की जिंदगी हजार है झमेला, शिव भक्ति में डोलना रे। चलो हाथ ऊपर करके बोल दो एक बार, बोल बम। रहन दो, रहन दो, ऊपर रहन दो, एकदम सटाक ले नीचे करत। बोल, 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 बोल बम, बोल बम, बोलना रे। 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 जय हो। जय हो। हर हर। हर हर महादेव। बालापन खेलत कूदत नींद मा जवानी, आए बुढ़ापा झेलत परेशानी। आए बुढ़ापा झेलत परेशानी, आए बुढ़ापा झेलत परेशानी। बालापन खेलत कूदत नींद मा जवानी, आए बुढ़ापा झेलत परेशानी। आए बुढ़ापा झेलत परेशानी, आए बुढ़ापा झेलत परेशानी। सारी कमाई यही रही जइहैं। रही जइहैं। सारी कमाई यही रही जइहैं, उड़ जइहैं खटोला रे। का बोलना है? हाथ ऊपर करके बोलना है कि नीचे करके बोलना है? चले, हाथ ऊपर करके बोले, बोल बम। बोल बम। बोल, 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 बोल बम, बोल बम, बोलना रे। बोल बम, बोल बम, बोलना रे। बोल बम, बोलना रे। बोल बम, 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 बोल बम, बोलना रे। बोल बम। बोल बम। बोल बम, भागे गम। हाँ? जे आदमी बोल बम कथे नहीं, ओकर जतेक गम रथे ते भाग जथे। लेकिन कई झन ओ वाला मन घलो बोल बम कहत रथे। समझ गेव ना? हाँ, ओकर मन के मंतरे खतरनाक हे दादा, खतरनाक मंतर। या बड़ के पोंगरा अउ कस कस के भरही। अब भरे के बाद में अइसे दताही त एक झन ओकर माचिस मरइया रथे। हव, हमर इहाँ उसने चलत रहिस हे। अच्छा मेछा वाला डोकरा रहय, अइसे टाइगर छाप मेछा। कइसने मेछा? टाइगर छाप मेछा। बने अइसे बुग्गी बुग्गी निकले रहय। हाँ, मार तो बाबू माचिस ल, मार तो नहीं सकी। अइसे धर रहय, अब वो टूरा ह माचिस ल मारिस, अब माचिस मारिस ते छलन के सीधा मेछा म चल दिस। अब मेछा म गिस त सीधा दाढ़ी सुद्धा चन चन ले होगे। बोलो शंकर भगवान की। त कई झन वो जमाथे तिकर मन के मंतर खतरनाक हे। जय शंकर कांटा ले गेन कंकर, जे देखे सपट के, ओ गिरे हपट के, अउ जे देखे टुकुर टुकुर ओला चाबे बड़वा कुकुर। गांजा न होही गुंजी ए, शंकर जी के पूंजी ए। अइसे कहियो तिरही सर की। नी निकाले कोनो डहर। हाँ। अकबका जही नहीं त मरो जी ल खांसथे, टीबी हो गे हे कबे ते। हाँ, ओ तहाँ निकलत कुहरा जगह जगह ले, ये ती ले, नाक डहर ले, रेल कस कुहरा, एला सलेंसर पाइप बना हे, सलेंसर पाइप। एकर ददा नी बाँचे, बतात हँव मैं। बोलो शंकर भगवान की। जय। रावण भगवान शिव के पास प्रणाम करने आए। भगवान शिव के पास हाथ जोड़कर रावण ने कहा, जानता हूं मैं, जानता हूं, जानता हूं मैं कि आप उस बनवासी का साथ दे रहे हो। कोई बात नहीं, फिर भी रावण पीछे हटने वालों में से नहीं है। लड़ते लड़ते भले ही मेरा प्राण चला जाए, लेकिन पीछे हटकर भागने वालों में से नहीं है रावण। जा रहा हूं मैं लड़ाई में। अइसे किहिस, अउ धनुष ल मड़ाय रहय भगवान भोलेनाथ करा, तेला धरिस, अउ धर के जत झरंग, जत झरंग। अकेला रथ में जाके चढ़ गे। युद्ध के मैदान में पहुंचे रावण। रथ ऐसा आकाश में चलने वाला, जल में चलने वाला, वायु में चलने वाला, अग्नि में चलने वाला, ऐसा रथ में सवार होके रावण ल रथ में चढ़े देखिस त सब देवता मन कथे, ब्रह्मा जी, अब क्या किया जाए? रावण तो रथ में आया है, भगवान के पास रथ नहीं है। ब्रह्मा जी कहते हैं देवराज इंद्र को, देवराज इंद्र, एक काम करो, आप अपना रथ को कुछ समय के लिए भगवान को दे दो, भगवान को दे दो। इंद्र देवता भगवान राम के लिए रथ भेजे हैं और उसी रथ में भगवान राम जी आरूढ़ हुए हैं, रथ में बैठे हैं और रथ में जैसे बैठे आकाश की ओर रथ चले हैं। आकाश में भी रावण है और भगवान राम जी भी आकाश में पहुंचे और जब देखता है रावण, वाह! कपटी इंद्र, मुझसे टक्कर लेने आए इस बनवासी को अपना रथ प्रदान किए हो कपटी। पहले इस बनवासी को मारूंगा, उसके बाद तुझे मारूंगा देवराज इंद्र कपटी। और हे बनवासी, उस कपटी इंद्र के रथ में बैठकर तू क्यों इतरा रहा है? आज तेरा सामना रावण से है, यानी तेरा काल से है। भगवान राम कथे, रावण, रावण कथे, बनवासी, वीर लोग जो होते हैं, मुख से बात नहीं, धनुष से बात करते हैं। अइसे किहिस अउ निकालिस रावण बाण और धनुष में चढ़ा के छोड़े राम के तरफ। चिड़ी ठा। रावण के बाण ल काटे बर भगवान राम भी धनुष में बाण चढ़ा के छोड़े, दोनों के ओर से बाण बाण की वर्षा होने लगी। एक धर्म रथ पर बैठा, एक पाप रथ पर बैठा, एक धर्म रथ पर बैठा, एक पाप रथ पर बैठा, संग्राम करते हैं। अंतिम चरण में युद्ध रावण राम करते हैं, अंतिम चरण में युद्ध रावण राम करते हैं। अंतिम चरण में युद्ध रावण राम करते हैं, अंतिम चरण में युद्ध रावण राम करते हैं। एक धर्म रथ पर बैठा, एक पाप रथ पर बैठा, एक धर्म रथ पर बैठा, एक पाप रथ पर बैठा, संग्राम करते हैं। अंतिम चरण में युद्ध रावण राम करते हैं, अंतिम चरण में युद्ध रावण राम करते हैं। अंतिम चरण में युद्ध रावण राम करते हैं, अंतिम चरण में युद्ध रावण राम करते हैं। भगवान राम बाण बाण के वर्षा करे हे। जतका बाण भगवान राम जी छोड़त जाय, ओला रावण काटत जाय, अउ जतका बाण रावण छोड़त जाय, ओला राम जी काटत जाय। देवता मन ब्रह्मा जी ला कथे, प्रभु, मोला समझ नइ आथे, होत का हे? भगवान राम तो साक्षात परब्रह्म परमात्मा है, एक ही बाण निकालता और रावण को मार डालता। ब्रह्मा जी कथे, ऐसा नहीं कर सकते भगवान राम, भगवान राम ऐसा नहीं कर सकते। कथे, काबर? एक ही बाण में रावण को भगवान राम जी नहीं मार सकते। मार सकते हैं, लेकिन जानबूझकर मार नहीं रहे हैं। कथे, काबर नहीं मारत हे? काबर जानथो? काबर कि रावण के हृदय में सीता के वास हे। रावण के हृदय में सीता के वास। समझ आथे ना बात? रावण के हृदय में सीता के वास हे अउ सीता के हृदय में राम के वास हे अउ राम के हृदय में पूरा ब्रह्मांड के वास हे। यदि भगवान राम अचानक से रावण ला मार दिही, त रावण के साथ सीता अउ सीता के साथ राम और राम के साथ पूरे ब्रह्मांड का एक साथ विनाश हो सकता है। एकर सेती भगवान राम रावण ला अचानक से मारत नहीं। समझ आथे? देवता मन कथे, अच्छा, त कब मारही? वो समय देख के मारही। भगवान राम ला सब ज्ञात हे, रावण कब कैसे मरही, वो भगवान राम ला पूरा पूरा ज्ञात हे। तब भगवान राम जी धनुष में बाण चढ़ाते हैं और काल के समान बाण चलने वाला बाण को छोड़ते हैं। काल के समान चले हैं बाण और रावण का शीश काटने, जिसे देखकर डरने लगा रावण और गया बाण शीश काटते हैं। सीताराम गाने का, सीताराम गाने का जी करता है, सीताराम गाने को जी करता है, राम नगरी जाने को जी करता है। राम नगरी जाने को जी करता है। सीताराम गाने को जी करता है। सीताराम गाने को जी करता है। जय हो। राम नगरी जाने को जी करता है। राम नगरी जाने को जी करता है। हरे रामा रामा राम, सिया राम रामा राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हर हर महादेव। भगवान राम धनुष में बाण चढ़ा के छोड़े हैं, काल के समान बाण गरगर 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 गिस अउ जाके रावण के शीश ला चकाक ले काट दिस। रावण के शीश कटिस, कट के गिरे नहीं हे वो शीश, कट के गिरे नहीं हे। जइसे ही वो शीश कटिस, वो शीश ह बगल में आगे, अब एकर एक ठन अउ मुड़ी जाग गे, अउ मुड़ी जाग गे। एक शीश ह कटे हे, अब जइसे कटिस वो बगल में आगे, अब एकर एक ठन अउ मुड़ी जाग गे, जिमी कांदा सन। तो क्या मुझे मारेगा बनवासी? भगवान राम देखिस, एक ठन कटा, एती आहे, एक ठन फेर जाग गे, फेर धनुष में बाण चढ़ा, फेर छोड़े। गरगर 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 काल के समान बाण गे, चक। फेर शीश कटा गे। जइसे शीश कटाइस, ए जे कटाइस ते ह फेर ए पार आके जुड़ गे, अब ए डहन फेर एक ठन जाग गे। अब के ठन हो गे? तीन ठन। जितना शीश काटोगे, उतना ही शीश का भंडार लग जाएगा बनवासी। काटते काटते भुजा थक जाएगी। भगवान राम घलो काटते जात हे, काटते जात हे, काटते जात हे। अब रावण के शीश 10 ठन हो गे। के ठन? 10 ठन। भगवान राम ह विभीषण डहन ल देखिस। विभीषण जान डरिस भगवान राम ला मदद के आवश्यकता हे। विभीषण महाराज जी भगवान के पास आए हैं। भगवान राम कहते हैं, विभीषण, ये क्या हो रहा है, मुझे तो समझ नहीं आ रहा। भगवान राम तो सबला जानथे, फिर भी सबला जानने वाला हे, जानकार हे भगवान, सर्वज्ञ हे। फिर भी भगवान राम जो हे विभीषण ला पूछत हे, "ये क्या हो रहा है विभीषण?" विभीषण कहता है, "प्रभु, ये शिव जी का वरदान है।" का? शिव जी का वरदान। एक बार रावण भगवान शंकर जी की तपस्या करिस। कहाँ? कैलाश पर्वत में जाके भगवान भोला ल मनाइस, अमर होए बर, अजी अमर होए बर, रावण भोला ला मनावे। भोला ला मनावे, भोला ला मनावे। अमर होए बर, अमर होए बर, अमर होए बर, अमर होए बर, रावण भोला ला मनावे। भोला ला मनावे, भोला ला मनावे। भोला ला मनावे। जपो हरि नाम के माला मोर भैया, जपो हरि नाम के माला ओ। जपो हरि नाम के माला मोर भैया, जपो हरि नाम के माला गा। ये तो एकदम जल्दी भुला जाती हो। ये अतकी बनता। ये दो। चलो हाथ ऊपर करके बड़े प्यार से। तरी हरि ना हरि ना ना मोर सुअना, तरी हरि ना हरि ना ना। तरी हरि ना हरि ना ना मोर सुअना, तरी हरि ना हरि ना ना राम। तरी हरि ना हरि ना ना मोर सुअना, तरी हरि ना हरि ना ना राम। तरी हरि ना हरि ना ना मोर सुअना, तरी हरि ना हरि ना ना राम। जपो हरि नाम के माला मोर भैया, जपो हरि नाम के माला गा। जपो हरि नाम के माला मोर भैया, जपो हरि नाम के माला गा। रावण जो है भगवान शंकर जी के तपस्या करिस, अब एक आध दू दिन नहीं, कई हजार साल बीत गे। ओम नमः शिवाय। रावण के कठिन तपस्या ला देख करके भगवान शंकर जी महाराज डमरू बजावत बजावत डम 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 रावण के पास प्रकट हो गे। रावण ल कथे, "बेटा, वरदान मांगो, क्या चाहिए?" कथे, "कुछ नहीं चाहिए, आपका दर्शन हो गया, इतना ही काफी है।" भगवान शंकर कथे, "बेटा, कुछ नहीं चाहिए, फिर भी मैं तुझे दे रहा हूं, आज से तेरा नाम दशानन होगा।" रावण हा अपन मुड़ी काट काट के शंकर जी म चढ़ाय रहय। अब एक आध दू घांव थोरे, 10 बार चढ़ा दे रहय काट काट के। पूजा करत जाय, काटत जाय, चढ़ात जाय, पूजा करत जाय, काटत जाय, चढ़ात जाय, 10 बार। भगवान शंकर जी कथे, "ए ले, ये दसों ठन मुड़ ला तोला दे देंव," किहिस। "आज से तेरा नाम दशानन होगा, जा।" उसी दिन से प्रभु इसका नाम दशानन पड़ गया और ये जो शीश है, ऐसे नहीं कट सकता। तो कैसे मर सकता है रावण? अग्निबाण से मार दूं? अग्निबाण से मार दूं? विभीषण कहता है, "प्रभु, पिंवरा बत्ती जल गया है, हाँ, थोड़ा जल्दी करो, रावण को मरना ही चाहिए, आप नहीं मारोगे तो और कौन मारेगा?" भगवान राम कथे, "हाँ, तो कैसे मर सकता है रावण?" प्रभु, रावण जिस बाण से मरेगा, वो बाण किसी ब्रह्मांड में किसी के पास नहीं है। तो कहाँ है? हमर भौजी कर हे। हमर भौजी कर हे। भगवान राम कथे, "वो बाण कहाँ से आया?" कथे, "ओला नहीं बतांव मैं कहाँ से आया तेला, टाइम कम हे, लेकिन भौजी कर हे वो बाण ह।" बाण कहाँ हे? भौजी कर। कहाँ भौजी कर हे, कहाँ, कोन जगह रखे हे? हनुमान जी कथे, "मैं जाऊंगा लाने के लिए।" रावण जिस कक्ष में सोते हैं, उसी कक्ष में रावण मरेगा। हनुमान जी कथे, "ठीक है, जाता हूं मैं लाने के लिए।" हनुमान जी जय श्री राम कहते हैं और पहुंच गए लंका नगरी। मंदोदरी कुछ काम कर रही थी। हनुमान जी महाराज जय श्री राम कह करके खंभा को मारते हैं मुष्टिका, खंभा टूट गया, वहां से बाण को निकाले, भगवान राम को लाकर दे दिए। भगवान राम अब उस बाण को धनुष में चढ़ाए हैं। विभीषण कथे, "प्रभु, ये बाण में तेहा रावण के कतेक ल मारबे?" कथे, "शीश को मार दूंगा, गर्दन कट जाएगा, रावण मर जाएगा।" ना, रावण ऐसे नहीं मर सकता। त रावण के नाभि में अमृत हे। का? अमृत। अब ये अमृत कहाँ से आया? कथे, हमर भौजी ह रावण ला अमर करे बर चंद्रलोक से अमृत ला चोरा के लाने हे, अउ अइसे नाक डहर ले ओकर टड़ेर के नाभि में स्थापित करे हे सुसेन बैद के द्वारा। तो ध्यान से प्रभु, आप ऐसे बाण चलाना जिस बाण से रावण के 10 शीश, 20 भुजा एक साथ कटना चाहिए, और उसी बाण में रावण के नाभि में जो अमृत है वो अग्नि बाण से सोखना चाहिए। भगवान राम ने कहा, ठीक है विभीषण जी। भगवान राम धनुष में बाण चढ़ाए हैं और धनुष में एक ही बाण चढ़ाए हैं भगवान राम अभी। भगवान राम धनुष में एक ही बाण चढ़ाए और चढ़ाकर छोड़े हैं। बाबा जी लिखते हैं, खैंचि सरासन श्रवण लगी, खैंचि सरासन श्रवण लगी, छाड़े सर 31। रघुनायक सायक चले, मानहु काल फनीस। रघुनायक सायक चले, जैसे काल फनीस। भगवान राम जी धनुष में बाण चढ़ाए हैं और धनुष में बाण चढ़ाकर जब छोड़ते हैं, एक बाण 31 बाण बन गए और काल के समान 31 बाण जाते हैं और जा करके रावण के शरीर में लगते हैं। भगवान राम के 20 बाण जो है, 20 भुजा को काटते हैं रावण के, और 10 बाण रावण के 10 शीश को, अंतिम बाण जो बचता है रावण के नाभि में लगा और आकाश से रावण गिरते हैं। कहा राम रण हतोपचारी। रावण के नाभि में बाण लगते ही आकाश से गिरे हैं रावण, और एक ही बार राम जी का नाम लेते हैं। कहा राम? राम कहते ही रावण का प्राणांत हो गया। आकाश से देवता लोग फूल की वर्षा करने लगे। ताली तो बजाइए, ताली थोड़ा जोर से हो। रावण के मरण उपरांत आकाश से देवता लोग फूल की वर्षा करने लगे, दुंदुभी बजाने लगे, जय जयकार लगाने लगे हैं। सब राम जी की जय जयकार लगाने लगे। बोलिए राजा रामचंद्र की, लखन लाल की जय। सीता मैया की जय। इस प्रकार से रावण का वध हुआ। विभीषण का राज तिलक कराए भगवान राम। विभीषण को जो है माता जानकी को फिर अशोक बगीचा से लाने के लिए आदेश दिए। माता जानकी को पालकी में बिठा कर लाए। भगवान राम ने कहा, लक्ष्मण, यहाँ एक लकड़ी का चिता जला दो। लक्ष्मण ने लकड़ी का चिता जलाया, माता जानकी वह लकड़ी के चिता में घुस गई। सब लोग देख रहे हैं। वहां से फिर एक सीता निकली। कुछ भक्त लोग कहते हैं, ये क्या है? तो भगवान राम के पास में जो सीता मैया था, रावण के पास सीता मैया था, वो नकली सीता था, असली सीता अग्नि में था। तो नकली सीता अग्नि में चली गई और असली सीता भगवान राम के साथ अयोध्या आई है। अयोध्या में सब दीप जलाए हैं, पटाखे फोड़े हैं, घर घर में बधाई बाजे हैं, घर घर में मिठाई बांटे हैं और घर घर में भगवान रामचंद्र जी के लिए सुंदर गीत मंगल गान किए हैं। बोल सियावर रामचंद्र की जय। राम लला आगे संगी भगवा लहराबो। अंतिम भजन, लाल बत्ती मोला देखत हे, बंद कर। चलिए, आइए, अंतिम भजन के रूप में एक प्यारा सा भजन। हे राम लला आगे संगी भगवा लहराबो। मिलजुल के चलो सबो उत्सव मनाबो, सबो झूम लेबो, झूम लेबो, झूम लेबो जी। गाबो राम जी के गाना। ताली बजाना सब जोरदार, हाथ ऊपर करके। भगवान राम जी राजा बने हैं आज। चलिए। राम लला आगे संगी भगवा लहराबो, मिलजुल के चलो संगी उत्सव मनाबो। राम लला आगे संगी भगवा लहराबो, मिलजुल के चलो संगी उत्सव मनाबो। सबो झूम लेबो, झूम लेबो, झूम लेबो जी, गाके राम जी के गाना। सबो झूम लेबो, झूम लेबो, झूम लेबो जी, गाके राम जी के गाना। राम लला आगे संगी भगवा लहराबो, मिलजुल के चलो संगी उत्सव मनाबो। राम लला आगे संगी भगवा लहराबो, मिलजुल के चलो संगी उत्सव मनाबो। सबो झूम लेबो, झूम लेबो, झूम लेबो जी, गाबो राम जी के गाना। सबो झूम लेबो, झूम लेबो, झूम लेबो गा, सबो राम के दीवाना। बरसों अगोरा रही शुभ घड़ी आगे, बरसों अगोरा रही शुभ घड़ी आगे। हो, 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 हो। बरसों अगोरा रही शुभ घड़ी आगे, बरसों अगोरत रही शुभ घड़ी आगे। गाबो झूम लेबो, झूम लेबो, झूम लेबो जी, गाबो राम जी के गाना। सबो झूम लेबो, झूम लेबो, झूम लेबो ना, गाबो राम जी के गाना। राम लला आगे संगी भगवा लहराबो, मिलजुल के चलो संगी उत्सव मनाबो। राम लला आगे संगी भगवा लहराबो, मिलजुल के चलो संगी उत्सव मनाबो। गाबो झूम लेबो, झूम लेबो, झूम लेबो जी, गाके राम जी के गाना। सबो झूम लेबो, झूम लेबो, झूम लेबो जी, गाके राम जी के गाना। सबो झूम लेबो, झूम लेबो, झूम लेबो जी, गाके राम जी के गाना। सबो झूम लेबो, झूम लेबो, झूम लेबो जी, गाके राम जी के गाना। सबो झूम लेबो, झूम लेबो, झूम लेबो जी, सबो राम के दीवाना। बोलिए सियावर रामचंद्र की जय। बहुत बहुत धन्यवाद, आभार हृदय से समस्त ग्रामवासी बेलौदी और यहाँ के सब भक्त मन। बजरंगी तुझे मनाऊं, बंदन लगा लगा के। हनुमान जी के भजन है, सबको साथ देना है ताली बजा के। ओके, आ जाना, आ जा। ए खुशी रानी, कम इन, आओ। बजरंगी तुझे मनाऊं, बंदन लगा लगा के। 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 बंदन लगा लगा के, सिर सिंदूर लगा लगा के। बंदन लगा लगा के, सिर सिंदूर लगा लगा के। बंदन लगा लगा के, सिर सिंदूर लगा लगा के। बंदन लगा लगा के, सिर सिंदूर लगा लगा के। हनुमंता बजरंगी, हनुमंता तुझे मनाऊं, बंदन लगा लगा के। बजरंगी तुझे मनाऊं, बंदन लगा लगा के। बजरंगी तुझे मनाऊं, बंदन लगा लगा के। बजरंगी तुझे मनाऊं, बंदन लगा लगा के। बड़े प्यार से। जय हो। जय हो। श्री राम ने तुझे मनाया, लक्ष्मण ने तुझे मनाया। श्री राम ने तुझे मनाया, लक्ष्मण ने तुझे मनाया। श्री राम ने तुझे मनाया, लक्ष्मण ने तुझे मनाया। श्री राम ने तुझे मनाया, लक्ष्मण ने तुझे मनाया। सीता ने, सीता ने, सीता ने तुझे मनाया, हलवा पूड़ी खिला के। बजरंगी तुझे मनाऊं, बंदन लगा लगा के। बजरंगी तुझे मनाऊं, बंदन लगा लगा के। बजरंगी तुझे मनाऊं, बंदन लगा लगा के। चंदन लगा लगा के। बंदन लगा लगा के। सिंदूर लगा लगा के, सिंदूर लगा लगा के। बोलिए हनुमंत लला महाराज की जय। अब होली गीत बाज गे, अब होली गीत के लिए एला कहा, ये जोरदार होली गीत गाथे, सही? ठीक है, एकर द्वारा सुनना है ना। तो चलो भाई, हमर बीच में हमर रवि राम जी हवे, ओकर द्वारा एक प्यारा से होली गीत सुनबो और ताली सब बजाओ बढ़िया जोरदार। बोलिए सियापति रामचंद्र की जय। हो मुख मुरली बजाए, अरे छोटो सो श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। ओ मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। अरे छोटो सो श्याम कन्हैया हो, छोटो सो श्याम कन्हैया। अरे छोटो सो श्याम कन्हैया हो, छोटो सो श्याम कन्हैया। ओ मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। अरे छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के, भुइयां ला सेर डार, भुइयां ला सेर डार। ऊपर मा बइठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। अरे छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के, भुइयां ला सेर डार, भुइयां ला सेर डार। ऊपर मा बइठे कन्हैया, मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। अरे छोटो सो श्याम कन्हैया हो, छोटो सो श्याम कन्हैया। अरे छोटो सो श्याम कन्हैया हो, छोटो सो श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। ओ मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। ओ मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। रंग डारो रे, रंग डारो ना, रंग डारो रे, रंग डारो ना, राधा बिचारी ला रंग डारो ना, राधा बिचारी ला रंग डारो ना, रंग डारो रे, रंग डारो ना, रंग डारो रे, रंग डारो ना, राधा बिचारी ला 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 रंग डारो ना। ये दीवाना बनाए राधा वो, ये दीवाना बनाए राधा वो, तोर पैरी के रुमझुम, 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 तोर पैरी के रुमझुम। तैं ह मोहना बनाए राधा वो, तैं ह मोहना बनाए राधा वो, तोर पैरी के रुमझुम, तोर पैरी के रुमझुम। ये दीवाना बनाए राधा वो, ये दीवाना बनाए राधा वो, तोर तोर पैरी के ये रुमझुम, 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 तोर पैरी के ये रुमझुम। बोल सियावर रामचंद्र की जय। हनुमंत लला महाराज की जय। सतगुरुदेव भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। बिलौदी पावन धाम की जय। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। बधाई देत हौं आप सब ला, एक बार अउ सादर नमन हे। जब कभी भी आप मन ला हमर आवश्यकता परही, तो आप मन हमर नंबर यहाँ से ले सकथो। अउ हमर कलाकार भाई मन के पास में ये हवे, अउ कोई कोई भक्त मन मांगत रहिस हे, यहाँ से ले सकथो, यहाँ हमन दे दे रबो। आप मन एला मोबाइल से फोटो खींच सकथो, या यहाँ से भी नंबर ले सकथो। यहाँ से नहीं मिलिस, वहाँ से नहीं मिले, तो यूट्यूब में जाके संत राम शरण लिख के सर्च मारना, वहाँ से भी आप ला हमर वीडियो नंबर सब मिलही। ठीक हे, अउ बलाहू जरूर, फटाका फूटही त, है ना? बोल सियावर रामचंद्र की जय। धन्यवाद। चलो, भैया मन ला बलाना हे, अइसे कहाथे। त हमू कहाथन, तुमन ला ताली बजाना हे करके।